आप जम्मो संगवारी मन ला हमर राधा कृष्ण CG 06 channel में स्वागत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे छोटे। हाँ भैया। हमारा चरस गांजा जो बिक्री करते थे ना, वो ठीक से नहीं चल रहा है। नहीं तो चल रहा है भैया। कौन सा काम करने पर हम लोग पैसा कमा पाएंगे छोटे? हाँ भैया। कुछ उपाय करो यार। भैया। हाँ। मैं बहुत दिन से एक बात सोच के रखा हूँ। कौन सा बात, बताओ ना यार। तो एक दिन काम आ जाएगा, ऐसे बोल के सोचा हूँ। तो हाँ। हमारा यहाँ ना ऑर्केस्ट्रा चलाने से अच्छा होगा भैया। ऑर्केस्ट्रा? हाँ। ऑर्केस्ट्रा में ज्यादा पैसा कमाई होगा ना? बहुत पैसा। अच्छा। क्योंकि हमारा ये रायपुर में ना कहीं भी नहीं है। अच्छा, नहीं बात है। तो छोटे। हाँ भैया। इसमें तो लड़की बहुत लगेगा ना, कम से कम 15 लड़की चाहिए। उसके लिए चिंता करने का नहीं है भैया। अच्छा। हाँ, हमारा बहन है ना। हाँ, हाँ, सही बात है। वो जुगाड़ कर लेगा। उनका दोस्तों लोग को ठीक कर लेंगे ना। हाँ। तो बहना को बुला तो हम पूछेंगे थोड़ा। हाँ, ठीक है। अब बहुत पैसा लगेगा भैया। अरे, पैसा मत फिक्र करो यार, पैसा मैं दूंगा। हाँ। जितना भी खर्चा लेगा, हाँ। एक एक लड़की 2-2 हजार लेंगे, तब से भी मैं दूंगा। ठीक है ना भैया। बहना, आइए। हाँ, नमस्ते भैया। खुश रहो, खुश रहो। भैया नमस्ते। खुश रहो बहन। इसलिए बुलाए मेरे को? बहना। हाँ। सुनो ना, हम लोग ऑर्केस्ट्रा दिखाएंगे बोलकर ठीक किए हैं, लेकिन उसमें लड़की चाहिए हमको, 15 लड़की। लड़की चाहिए? हाँ। ठीक है, मैं जुगाड़ कर देती हूँ, लेकिन ना, ये जो ऑर्केस्ट्रा चलेगी ना, वो मेरे नाम से चलना चाहिए। अरे, तेरा नाम से मैं हम ऑर्केस्ट्रा चलाएंगे यार। हाँ, तो ठीक है, मेरे बहुत सारे सहेलियाँ हैं भैया, मैं जिनको भी बोलूँगी ना, वो फट से आ जाएगी। अच्छा। हाँ। जितना पैसा लेंगे, कम से कम 3-3 हजार रात में लेंगे ना, तो 3000 देंगे, 2000, हाँ, वो तो 2000। वो तो लेंगे ही लेंगे भैया, 2000, 3000 ऐसे लेंगे। हाँ। ठीक है, मैं लड़कियों को ना, मैं जुगाड़ करके आ रही हूँ, ठीक है? ठीक है भैया ना, जुगाड़ करना। आओ। हाँ भैया। हाँ। हम तो बहुत खुश हैं। ठीक तो? हाँ। तब तो मजा है, मजा है यार। मजा। छोटे, अब कैसे पैसा कमाई नहीं होगा यार? भैया। ठीक है छोटे। हाँ। हमरा बहना के नाम से, बसंती मुजरा वाली के नाम से पोस्टर में बैनर छपाएंगे। नाम लिख देंगे। और अच्छा अच्छा बाजा पार्टी लगाएंगे ना? हाँ। ठीक है। ठीक है छोटे, चल। आई बाबू, ए बाबू, जाड़ में भैरा गे का जी? आई? नहीं, अउ कोन दूसरा ला कहूँ का? आई, ये तोर भैया ल देखे हस का? अरे, मेहर ना ओला देखे हों, देखत ना। हाँ? थोड़ा से देखे बस, उसके बाद वो गायब होगे। हाँ? पता नहीं कहाँ गिस, मोला पता नहीं ओकर बारे में। का करूँ बाबू, देख ना, बिहाने के निकलथे ना, हाँ? शाम के आथे, शाम के निकलथे, तो रात के आथे। अब का ला दुख ला बताऊँ का? आई, मोर छे छे ठा लइका बाबू, आई, छे छे ठा लइका कइसे पोसत हूँ, तेला मैं ह जानत हूँ। आई, ले तो, आई, ये छेव लइका के नहाना, खोरना, धोना, आई, कते ला स्कूल भेजना हे, कते ला आंगनबाड़ी भेजना हे, आई, सबो के मोला मरन होगे जी, गाँव की, आई, अउ देख, ये अकेला ए घर में कमात हंव, लइका मन ला पोसत हंव, अउ ये ह खाली घुमाए बुता चलत हे। रात अतेक जान गाँव हर, आई, दिन भर खाही का? बता तो, हाँक पारे जाही तो। सुन ना, कोई सियानी वानी बनिस हे का? हाव जी, कोटवार हे, कोटवार मानत हस, हाँ, लेकिन दिन भर लागही का हाँका पारे जाही त? तैं हा बता। अब ओला तें घर में थोड़ी पाबे वो, वो तो हमेशा गाँव में घूमही ना। जाथों कहिके ना, एक डेली के बहाना बनाथे बाबू। मैं हद खा गे हूँ जी एकर, बहुत परेशान। जब ले एकर घर बिहाव होके आए हों, तब ले ना सुख शांति से एकर घर में नहीं हों। ले तो अब ओला कइसे करबे, का करबे, तेला तो बता तैं। अब तुमन दोनों झन फैसला करो। ले मैं आत हों, तैं लइका ला राखे रबे मोर, देखबे छोटे ला। ले ना, ठीक हे ना, मैं रखे हूँ। रोही तो पिया देबे। आज एतवारी हे, काली सोमवारी हे। आज एतवारी हे, काली सोमवारी हे। आजा मोरे साजन, मोला आजा मोरे साजन, मोला आज एतवार हे, काली सोमवार हे। आज एतवार हे, काली सोमवार हे। आजा मोरे साजन, मोला इंतजार हे। आजा मोरे साजन, मोला इंतजार हे। मंगल के अवइया बुधवार घलो बीत गे। किस्मत के रास्ता में जाने कब लौट गे। मंगल के अवइया बुधवार घलो बीत गे। किस्मत के रास्ता जो हे जाने कब लौट गे। मैं उपवास तोर बर शनिवार के, रहे उपवास तोर बर शनिवार के। आजा मोरे साजन, मोला तोर इंतजार हे। आजा मोरे साजन, मोला तोर इंतजार हे। हे भगवान, ये आदमी ला मेहर का करहूं कथों, मोला कहीं समझ नहीं आय। खाली मोला घर के चिंता खाए रथे, अउ एला खाली घुमई। सब अतका दिन मोर एकर घर में आए होगे, लेकिन ना कभू 5 मिनट ये घर में नहीं रहत हे, खाली घूमत हे, घूमत हे। अब कैसे करहूं कथों? लइका मन ला देख के हूँ जाने, नहीं तो एकर घर में ना अउ दूसरा ह नहीं टिकतिस। सही, लइका मन ला देख के हूँ मैं हर एकर घर में, नहीं तो नहीं रहते, 5 मिनट नहीं रहते एकर घर। सुनो, सुनो, सुनो। काल सुबह ले गोदाम में 35 किलो माटी तेल अउ 3 लीटर चाउर दिही हो। हे कोटवार। कोन चिरात हो रे? चिरात नहीं, चिल्लात हँव। काबर चिल्लात हस? कइसे हाक पारत हस भाई? कइसे कहत हँव? अरे यार, 3 लीटर चाउर दिही अउ 35 किलो माटी तेल तो कहत हँव। पागल हस का तैं? ए, पागल नहीं। 3 लीटर माटी तेल, 35 किलो चाउर यार। नी बनत हे। 3 लीटर माटी तेल, 35 किलो चाउर बोल। 3 लीटर चाउर। तोर दिमाग खराब हे का? कइसे कथस यार? अच्छा, 3 लीटर माटी तेल हे? हो, हो। भुला गे, इसने में मार खा जाथे रे। 3 लीटर माटी तेल दिही अउ 35 किलो चाउर दिही हो। काल झोंके बर अइहो बिहनिया ले। चल बिहनिया ले निकले हँव। 4-5 बजे बर होत हे। कोटवारिन इंतजार करत होही। हे तोला सपना मा देखे हँव दुर्ग वाली रे, मोर दिल के बगिया हे तोर दिल वाली रे। तोला सपना मा देखे हँव दुर्ग वाली रे, मोर दिल के बगिया हे तोर दिल वाली रे। ए कोटवारिन। आई जावत हँव। ए सब छानी ला नी छाए ले नी बने रे, सब अंग ह चुहे के शुरू हो गे ने। अभी आए, आए के बेरा होथे का तोर? बेरा नहीं होइसे, त मैं एको घंटा बाद में आत हँव। एको घंटा बाद में आत हँव कहथस, बिहाने के निकले हस, अउ अभी आत हस शाम के तैं। त कइसे करबे सरकारी काम धाम? सरकारी काम हे, काय तोर रोजे दिन सरकारी काम, सरकारी काम कहिके तो मोर जान ल खात हस तैं। हाँ, ओला किसे खइहँव रे? लोग लइका ला नहीं देखत हस, आई? हाँ, लोग लइका ला नहीं देखत हँव त सोझे अड़का अड़का बाढ़ गिन। सोझे अड़का अड़का बाढ़ गिन, आई? कभू तैं हा रातो, कभू लोग लइका मन के बारे में पूछे हस, आई? तोर रहत ले मोला का चिंता? हाँ, तोर घर के मैं नौकरानी हँव, आई? कम से कम ओको दिन मया प्रेम से मोला गोठियाए हस, कइसे रे कोटवारिन, खाना खाए हस कि नी खाए हस, पूछे हस कभू तैं? हाँ, 3 साल होइस ने, लोग लइका मन होइन हे ततका दिन ले हे। अब मोर डहार थोड़ी देखत रही जी, अघवा खा डारथे तो खा डारिस होही रे कथों। हाँ, तो तोला छोड़ के मैं कभू खाए हँव का? पहिली किसे शादी करके ना 5 मिनट नहीं छोड़त रहे मोला। अब तोला का होगे? अब तोर बेलू भाव चर खतम हो जात हे। हाँ, काबर खतम नहीं होही, आई? लोग लइका मन अउ होइन हे तहाँ ले, तिहां रहू, फेर हारी होगे हस वो। अरे लोग लइका मन बढ़त गिन ने तो जादा काम करहूँ, त जादा पइसा आही तो खाबो रे, नहीं तो भीख मांगे बर नहीं लागे। कि अउ राखे हस कोटा बता। मोला शक लागथे इसने में। तोला शक लागथे? नी, त तो हमन ला इदारी गुर्री गुर्री देखथस, मया प्रेम से नी देखत हस। मरेन ने किसे करों, एक काम करत हँव। हाँ। जात हँव भरत लाल अग्रवाल करा जात हँव। हाँ। मोर आँखी ला छोटे छोटे करवाइहूँ। हाँ, वो उसने नहीं कहा के। बने बता कि अउ वो कोठा राखे हस, हाँ। बुढ़ात काल में ते बही हो जात हस का रे? नहीं होबो दाई, आई, कतको झन समय में घर नहीं आत हे तो नहीं कबो। शक हर बड़ भारी बीमारी हे, शक नहीं करबे, बाकी सब करबे तो करबे। सब करबे तो करबे। आई, आजकल त भोले वो। नहीं तो आई। मोरिस बाबू रही तो सीता एको ठन राख लियो। पूरा बदल गे हस नहीं जाने। नहीं बदले हों रे, आ तो बैठ तो। काहे? वो उसने थोड़ी हे। आदमी के जिम्मेदारी जब बढ़ जाथे ना, हाँ। त पता नहीं चले हे। नितन में मया हर उसने रथे। 30 साल के रबे तले उच मया हे, 60 साल के होबे तले उच मया हे, लुल्लुर तुरतुर होके ढेला माटी में बुलत रबे तले घलो उच मया हे रे। जानत हँव वो तोर मया ला। सुन तो। काहे? एक बात कहूँ का रे, लइका मन सब पढ़न गिन हे का तो? हाँ। गिन हे। बढ़िया मजा के तो बैठ फसकरिया के। ले तो काय, ले बता ले। नहीं, दुखन सुखन होत हन। ले बता। हे दलदलहिन। काय होगे? चुमन दे, चुमन दे, चुमन दे। ये बुढ़त काल में लोग लइका मन अड़का अड़का बाढ़ गिन दाई, तभो ले चुमाई चटई हे तो नहीं जात हे। देखे, ज्यादा जहां ले बोलबे तहू नहीं बने, घर में आके मया करबे तहू नहीं बने। तभो ले दाई, हमला लाज लागथे, अइसे नहीं कबे। हाँ रे, 10-15 साल के बाद में आज मांगत हंव, दे देबे त काय होही? छी, वइसे नहीं कहते, हमला लाज लागथे दाई, नहीं कबे। तोरे गाल खिया जाही का हो, एक चुम्मा मांगे माते। डोकरा होगे तभो ले तोर आदत ह नहीं छूटत हे का? किससे करहूँ तोला ना? काला कहूँ तोला? ये दलदलहिन। काय होगे? भुला तो गए रहे। ये दाई काय वो हर? सरपंचर के लव लेटर हे। ये दाई, तो ते किसे धर के घुपुलाथस ओला? लव लेटर कथे कि का कथे गा? ओ, नोटिस रे, नोटिस, लव लेटर कहि देथंव, मार खा जाही सरपंच तिसने हे। सुन तो हो, हाँ? मैं सरपंच ला दे के आत हूँ। हाँ। तोर चक्कर में सबला भुला जात हूँ, त हाल गोठ सुनत रहत हूँ। हाँ, जा, जल्दी आबे, मैं खाना बनात हूँ। बने मजा करबे। हाँ, जा। काबर बताऊँ? हाँ। अकेली न बाजार जाया करो। अब बुढ़त काल में दाई, कोनो नहीं। नजर लग जाएगी। हाँ, मोला देखही ना तो बने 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 मन देखही वो। देखत हस, इला तो देख, बूढ़ी घोड़ी लाल लगाम तेला। हे दाई, जेती हमन रेंगथन तेती लाइन लगथे। बने मजा करबे, मैं आत हूँ। ए, चार पांच ठो गांव के मन मोला सरपंच बना दे हें। अउ दई ददा मन के काम ला नहीं करहूं ता नहीं बने। आए, घर के काम ला देखथों तो पंचायत के काम नहीं होय, पंचायत के काम ला देखथों तो घर के काम नहीं होय। अउ ज्यादा करके मोला पंचायत के काम ला करे बर परत हे। अइसने में सरपंचिन हर गुस्सा होथे, काबर कि घर के काम ला नहीं करत हंव। कइसे करके सकबे? सुबह ले 10 बजे जात हंव, शाम के आत हंव। आज जाथों, अउ कभी भी जाथों, खाना वाना नइ रख दे, काबर गुस्सा में। आज जाथों, अगर नइ राख देही तो दू चार शब्द बोलिहों, अउ का बोलिहों ज्यादा से ज्यादा, चल जाथों। हे, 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 हे। आई प्यार की वो रीति बड़ा सुहानी, आई प्यार की वो रीति बड़ा सुहानी। तू डरना ना, ओ मेरी रानी, तू डरना ना, ओ मेरी रानी, बदलेगा मौसम भरा दीवानी, बदलेगा मौसम भरा दीवानी। तू डरना ना, ओ चिल्ला देखथों, घर में रही तो बन जाही, गाली खाहां नहीं ले। ऐ सरपंचिन हवस का वो? ददा, नहीं हे, बन गे। रतिस त गारी खा जाते। ऐ घर में हवस का वो सरपंचिन? नीचे से लागत हे, बन गे, चुपे चाप पेलथों घर ला। सूत, भूख लागत हे लेकिन जाथों। भूख लागत हे तो एको मुठा पैरा ला नइ खा देतिस गा। आय हवस का बा? देखे, एतका टाइम हो गे, कहाँ ले अभी आत हे भाई? अरे, चुपे चाप अउ नइ बने हे। कइसे? कहाँ गे रहा? काम में गे रहे हो। कइसे काम हे? का काम हे? जानत हस का काम करथों तेला? घर के काम दिखाई नहीं तुमन ला? दिखथे वो। दिखथे? हाँ। त कहाँ गे रहा? अउ पंचायत में जा रहे हैं, दाई ददा मन के काम में व्यस्त रहे हैं। घर के काम ह दिखाई नहीं, बाहर के काम ह तुमन ला जल्दी दिख जाथे। अच्छा, एकर ला गुस्सा होत हस मोला? त नहीं हों जी। तोर गुस्सा हर भी मोला प्यार जइसे लगथे। काबर नहीं आही प्यार? आहा, प्यार झलकत हे रे। अइसने मोला लगथे गुस्सा, लेकिन तुमन ना मोला अइसने गुठा के ना मोला हंसवा देथो। अच्छा, जानत हस, सुनत हस? हाँ। चाय वाय बना, मैं पाँव थोड़ा धोत हूँ, ठीक है? लेवा हाँ। गोड़ हाथ पिरात हे, वो कने धो लेथों, चाय बना दे, ठीक है? लेवा जावत मन के धोत के ची। सही बात है यार। ओला एको कनी में टाइम नहीं देत हूँ, ओहू ला मोला टाइम देना चाहिए। ओकर कहना भी सही बात है। चल, आज फुल टाइम दिहूँ ओला। सुनत हस सरपंचिन? हाँ जी। हाँ जी। ओ चाय ला बाद में पीहूँ। का लेकिन एक बात सुनत हस? हाँ। जब से आज कतका साल हो गे हमन ला शादी करे? करीबन करीबन 15 साल हो गे। हाँ, हमर दाई बाबूजी मन हमन ला दोनों झन ला जब से एक साथ में शादी बर ब्याह कर दे हैं, तब ले हमन हन तोर सुख दुख में मैं, मोर सुख दुख में तैं हस। सही बात है ना? हाँ जी। लेकिन तैं अब्बड़ सुंदर हस ओ। ता जी। सही बात। तुमन का कम? चल झूठी। सच्ची कहा था। ए सरपंच जी। हाँ। I love you. I love you too जी। सुनत हस? हाँ। आवा ना वो। ए सरपंच जी। हाँ जी। तोर नैना ला देखथों, कइसे लगथे जानत हस? कइसे लगथे? हाँ। नैना ला।